छपरा जिला चैनल पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। भोजपुरी के ताजा तरीन खबर से अपडेट रहे खातिर आज ही सब्सक्राइब करी छपरा जिला चैनल। आज के जौन खबर बा उ खबर पवन सिंह से जुड़ल खबर बा। जी हाँ, पवन सिंह के सत्या फिल्म से जुड़ल ई खबर रउआ लोग के बीच हम लेके आइल बनी। रउआ लोग के पता होवे के चाहिए कि बीते दिन शुक्रवार के ई फिल्म पूरे भारतवर्ष, जी हाँ, यूपी, बिहार, झारखंड सहित पूरे भारतवर्ष में फिल्म रिलीज कर दिया गई बा। लेकिन फिल्म 2 दिन में ही बहुत अच्छा ओपनिंग दिले बटे, 2 दिन में बहुत धांसू एंट्री दिले बटे और 2 दिन में ही 10 लाख रुपया के आंकड़ा पार कर गई बा। जी हाँ, एक और औपचारिक ऑफिशियल घोषणा कुछ तो नहीं है भाई, लेकिन ऐसा अनुमान लगावल जाता कि 10 लाख से ऊपर के आंकड़ा फिल्म सत्या पार कर चुकल बा। रउआ लोग के मालूम होगी चाहिए कि होली के वजह से सारा सिनेमा हॉल में नहीं लग पाई, काहे कि आगे 2 दिन बाद होली बा। ऐसे बहुत सिनेमा हॉल में होली के दिन भी फिल्म रिलीज होखे वाला बाटे और रिलीज बिल्कुल हुई, काहे कि सत्या फिल्म से पवन सिंह के बहुत ही आशा अरमान जुड़ल बा। ई फिल्म में बहुत सुपर डुपर हिट गाना दिले बा। रउआ पता ही होगे चाहिए कि एमे हुनकर सुपर डुपर हिट गाना जूलिया का मांगेले के जगह पर लूलिया का मांगेले गोले बने। तो सारा दर्शक लोग के ई फिल्म से बहुत आशा जुड़ल बा। बहुत अच्छा डायलॉग डिलीवरी भी देले बने पवन सिंह। ऐसे सारा लोग के आशा पवन सिंह के ई फिल्म सत्या से जुड़ गई बाटे। अभी तो 2 दिन में जब ई कहानी बाटे तो हमरा अंदाज बा कि जब फिल्म हॉल से बाहर आई तब और अच्छा एंट्री लेके, अच्छा ओपनिंग, अच्छा कमाई करके बाहर मिली। तो हमरा आशा बा कि पवन सिंह अब की भोजपुरिया उम्मीद पर खड़ा उतरे के जरूर कोशिश करी हैं, जरूर अभिनय के अपना दम पर भोजपुरिया समाज के दिल जीते के भरपूर कोशिश कैले बने। और हमेशा पवन सिंह के एक्टिंग एक्शन गदर 2 में रउआ लोग जितना स्नेह प्रेम दिले बनी, हमरा अंदाज बा कि ओकरो आंकड़ा पार करे खातिर तैयार हो गई बटे ई फिल्म सत्या। लेकिन रउआ लोग अब कितना कमाई आगे करवाओ तनी लोग, आगे जो न्यूज मिली रउआ लोग हमने के जरूर देन। ऐसे ऐसा ही भोजपुरी के ताजा तरीन खबर से अपडेट रहे खातिर आज ही सब्सक्राइब